सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, एक बात ल्याए सां, बहुत दुख भरी सै। अर बेबे, लाइक शेयर करया करो, सब्सक्राइब करया करो, बहुत कम करो सो बेबे। देख्या करो। हाँ, देख्या करो और बेबे करया करो। देख, थारा ए साथ सै हमनै तो। हैं, तम देखोगे जब म्हारा हौसला बढ़ेगा और बढ़िया बढ़िया बात ल्यावांगे। अर बेबे, आज की तो सै दुख भरी बात, अर दुख भरी ये मिले सारी, इसी इसी बेटियां की हत्या कर राखी सै, इतने जुल्म कर राखे सै ये, बस बूझो ही मत नी बेबे, बहुत हत्याकांड हो रहे सै दुनिया में। बेटी तो नहीं होंगी तो ये बेटी कड़ै तै आवेंगी, हैं? अर बेटियां नै ऊपर नै होणा नहीं देंदे, ये इसे जुल्मी पैदा हो गए, दरिंदे कती। तो बेबे, इसे जुल्म मत करो रे, रे भाई, तम भी सुणो सो, ये इसे इसे काम ना करो, बाण बेटी सबकी बराबर हो सै, न्यू ना करो ना। तो सत दे। हाँ बे। बताऊं बेबे? बता बे। सै दुख की है बात या भी। सुणा दे बे। हाँ, एक बेबे कती मान ले, पहले तो इसी ब्याह दिया करदे 15-16 साल की नै। हैं? तो बेबे ब्याह दी। अर जाए पाछा, अच्छा ठीक था परिवार जब तो बेबे, सासू सुसरे भी थे, आदमी भी सही था, नौकरी पर था। अच्छा। नौकरी फिर उसकी गई छूट बेबे। हाँ, आदमी की छूट गई, कुछ हो गया होगा बेबे। तो बेबे फिर उसके दो बाळक हो गए, छोरा हो गया, छोरी हो गई। अच्छा। तो बेबे उन्नै इतनी मुश्किल हो रही न्यू भाई, क्यूकर बाळक पळे? वो दिहाड़ी करण जावै, दिहाड़ी करण जावै, एक दिन बेबे राह में एक्सीडेंट हो गया। आदमी? हाँ, आदमी का। तो गुजर गया। सासू सुसरे पहले मर लिए थे, वो बूढ़े थे बेबे। फिर ओहो, इब के होगा? तो बेबे, वा कहा करे, तेरा मिलन तो हर एक माणस नै होगा, मैं भी साथ दूंगा, मैं भी साथ दूंगा, मैं भी साथ दूंगा। अर बेबे, तेरा में पाछा नहीं पांदा कोई भी टोया। हाँ, फिर नहीं कोई भी पांदा। हाँ, कदे सेज जाना। फिर तो उसने बोलणा भी बंद कर देंगे। हाँ, बेबे, उसनै मान ले हो गए ना 2-3 महीने, जब कती इसा काम हो गया माँ बेटियां का, अगर भूख तै भी तरसैं, अगर रोटी खाण नै भी नहीं मिलती। तो उन्नै न्यू लाया विचार, भाई बेटी का तो के पीहर हो सै के सासरा। दो जगह। हाँ, दो ही जगह हो सै। उसनै बेबे ला के मन में विचार, अर लेके दोनों बाळकां नै अर अपणे घरां चल दी। हाँ, पीहर आगी। पीहर आगी तो बेबे, जब तो उन्नै न्यू मानी, भाई नै अर भाभी नै, माँ बाबू रहे थे मरे। अच्छा। अक 10-5 दिन डट दियो। इतने तो बोले बेबे, खूब राजी राजी हुआ, महीना 2 महीना लगता। फिर बेबे वो माँ बेटा खाण बैठे, अर वा भाभी सी कड़वी कड़वी देखै, जणो ये तो घणी ए रोटी खा जा सै। हाँ, बताऊं सतले, फिर है ना वो घणे खाणा भी हो जा सै दूसरे के घर में। मण खाणिया हो जा। हाँ, फिर वो मण खाणिया हो जा सै। अपणे घरां चाहे वो चार खांदे, उड़ै चाहे दो खांदे हो, वही घणी दिखे। घणी दिखे, वो फालतू। हाँ, तो फिर एक दिन वा भाभी बोली, कितणी ए पो की धर ल्यो, हाँ। भाई हम रोटी ना पावां। हाँ। न्यू बोली, हाँ री, मैं भी तेरे गैल खेत में काम करण जा सूं। के जुल्म होया, मैं तड़के बखत डगर जाऊं, तू फिर रोटी पो की आवै सै। तो थोड़ी फालतू पो दिया कर। हाँ, फालतू। भूख तो और बाळक रोटी तो खाएंगे, तेरे भी खां सैं, मेरे भी खां सैं। तो वे न्यू छोटी छोटी बातां पर न्यू ताने मार। उस छोरी का फिर न्यू मन में आगी, ओहो, या तो तन्ने देख के राजी को। के करूं? कित जाऊं? कित रानी? फिर बेबे न्यू बोली, भाभी, न्यू ना करै, मैं दुख पड़ी मारी सूं। अर कोई बात ना, मन्नै दिहाड़ी, न्यू मान ले, थारा दिहाड़ी ए करूं सूं। और कितना दिहाड़ी करके पालूंगी, और भूंडी लागूंगी। भीड़ पड़ रही। हाँ, अर मेरे में भीड़ पड़ रही सै। मन्नै तू, हमनै बस रोटी रोटी खा के पड़ लेण दे। अब क्या आगे देखी जाएगी। बेबे भाभी नै तो फिर कित सुहावै, एक बार नजरां चढ़े पाछे तो कोनी अच्छी लाग्या करदी। एक दिन रोंदी पीटदी बेबे लेके बाळकां नै अर लिकड़ ली वा। न्यू मानी चाल अपणी दिहाड़ी तो करणी है, सब उड़ै तो कर लिए। अपणा सासरा आएगी बेबे। अच्छा, सासरा। हाँ, सासरा ही आएगी। आए की नै, अर बेबे उसनै न्यू सलाह बेचारा कित दिहाड़ी तो। बेबे वा जा की नै एक दिन न्यू गाम तै बाहर एक रूख था, उसकै तळै बैठी बैठी रोवै। तो एक लड़की आई बेबे, अच्छी ठाडे घर की थी बेबे, अच्छी नौकरी पर लाग रही, उसका आदमी भी लाग रहा, बड़ी कोठी उसकी। वा डाट की नी उसकै धोरै गाड़ी, न्यू बोली, आए बेबे, क्यूं रोवै सै? न्यू बोली, बेबे, के बूझेगी, बस मेरी तो लाम्बी कहाणी सै। न्यू बोली, कोई बात ना बेबे, जब मैं उतरेली तो तू तेरी कहाणी तो बता। न्यू बोली, बेबे, आदमी गुजर गया। और आदमी की नौकरी छूट गई थी, दिहाड़ी करे था, हाँ। और एक्सीडेंट हो गया। कुछ तो मन्ने मिल्या नहीं बेबे, और ना मेरा सासू ससुरे, ना मेरा किल्ले। कुछ नहीं। हाँ, किल्ले भी कोनी बेबे, अर पीहर गई थी, उड़ै भाभी नहीं सुहाई, उल्टी आगी बेबे, मन्ने कितना भी पेट भरना है, जगह नहीं पाती। हाँ, न्यू रो। हाँ, मेरे बालक रोवैं सैं बेबे, न्यू रोवैं सैं। न्यू बोली, तू बैठ मेरे गैल। न्यू बोली, ये मन्ने कित ले जाएगी? न्यू बोली, अच्छी जगह ले जाएंगे, तन्ने नौकरी दूंगी। हैं? तू जिसा हम खाणा बनावेगी, उसमें तै बचे तो तू अपना पेट भरना तो खाणा लाइए। अर बेबे, तेरी दिहाड़ी देंगे, उसमें तू अपना खर्चा काढ़िए। डगर गी बेबे, अच्छी बड़ी कोठी बेबे, वा उसका अच्छा झाड़ू पोछा करे, खाणा खूणा बनावे। तो बेबे कई दिन हो गए, कई दिन हो गए। तो बेबे एक दिन उसका आदमी न्यू लकड़ा जब भी देखा, बड़ा जब भी देखा। बुरी नजर हो। हाँ, बुरी नजर हो गई। तो वा उस ताईं न्यू बोली, बेबे, मैं तो कोनी करूँ तेरा काम। न्यू बोली, बेबे, के बात? न्यू बोली, बस कुछ नहीं बात बेबे, डरदी बतावै क्यूकर। न्यू बोली, ना बेबे, जाण कोनी दूं, म्हारा तो तू बहुत सुथरा काम करे सै, म्हारे तो काम आली यही पसंद आई सै। अर देख, तेरे भी बालक पले हैं, अर बेबे तू गरीब सै, दुख में आ रही सै, अर तन्ने कोई कुछ नहीं कहेगा, तू काम कर। हाँ बेबे, वा क्यूकर कहवै उसका कहे, कोनी बता सकी। फिर उसने बेबे कई दिन हो गए ना न्यू करदी करदी ने, आखिर में बेबे उसने बुरी नजर उस पर गेर ली। गेर ली। हाँ। ये हाँ, धिंगताणा कर लिया बेबे। धिंगताणा कर लिया तो बेबे उस पर वा उठी कोनी। उठी कोनी। हाँ। इज्जत आली थी बेबे। हाँ, इज्जत आली थी बेबे, जाके घरां और अपना फांसी खा ली। कर ली आत्महत्या। रह गए छोटे छोटे बालक। हाँ। और सारी चीज हो, चाहे इज्जत हो आदमी। हाँ, यही हो। इज्जत भी वैसे सब क्यों गया? सब आगे में गया, हाँ। इतना सा मरना ही अच्छा। हाँ, फिर उसने तो बेबे वो मरना ही तज लिया। फिर बेबे फिर बालकां कानी तो ना लखाई। बालकां कानी कोनी लखाई, कोनी बेबे, बस उस पर डट्या ही नहीं गया। हाँ। सहन कोनी हुई इसको बात। हाँ, इज्जत आली। घर ने बेरा दे दिया बेबे। आण की ना। हाँ। तो उनने क्या कर ली? हाँ, अपना घर आण की करी। घर आण की। अपना घर आण की करी बेबे। अच्छा। ये वा बीरबानी ठीक थी, उसने न्यू मानी इसका घर में क्यों बट्टा लावा तू? ने? फिर बेबे वा पर्ची लिख के धर गई। अक मन्ने इस वजह ते करी सै। हाँ भाई, मैं जिसका झाड़ू पोछा करूँ थी अफसर का, उस अफसर ने मेरी इज्जत नहीं छोड़ी, मन्ने इसलिए करी सै। अच्छा। हाँ, तो बेबे उसके भाई भाभी आ गए। अच्छा। आ गए तो उसने दाग दिवा गए। दाग दिवा गए तो बेबे लोग बाग तो न्यू कहा करे, जब तो ना सत्य के पाछे तो बोलेंगे। अरे भाई, इस आज दाग दिवाणिया हो गया तू, उस दिन तेरे घरां गई नहीं थी। इसने ज्यादा रोटी मिली जाए तो याड़े नहीं आवती, और नहीं अपने बालकां छोड़ के जावे। छोड़ के जावे। तो बेबे भाई की तो होगी नीचे नाड़े। नाड़े। आदमी के चाल्या करे सै। आदमी ना तो आदमी में बैठना, उसी सुननी। हैं? कोनी चाली बेबे। फिर वा भाभी बेबे उन बालकां ने लेगी। क्यों, क्या का सहारा छोड़ दे? लेगी तो बेबे रोटी देवे और पीटे। रोटी घणा खा गए, वो छोरी के बाल पकड़ के बगा दे, न्यू करे, न्यू करे, न्यू करे। वा बेचारी काम भी करे और रोटी खावे, जब उनका बोले कलह करे। तो बेबे, हाँ, सुहावे कोनी। तो बेबे, इसा जुल्म ना करो, बिपता के किस्मत पड़ जा। हाँ, हैं? तो वा न्यू मान ले, वा उसकी भाभी थी, तो वा भी तो होगी किसा की भाभी। हैं? उसने भी तो जाना पड़ जा। जाना पड़। इतना जुल्म ना करो। और तो बेबे न्यू मान ले, भाभी भी इसी इसी निकम्मी हो जा सै। हाँ। बेबे, न्यू ना करया करो छोरियां गेल्या। हाँ, न्यू मत करो छोरियां, किसने के राखी ते जाना पड़ जा। हाँ, भीड़ पड़ी में आ भी जा, तो उसका आदर सम्मान करे, उनका टेम काट दे, बालक स्याणे हो जावे, हाँ। इसलिए उसका घर बस जा। घर बस जा। हाँ। फिर वो अपने आप ने मान ले, तेरा भाग खुल की छोरा नौकरी लाग जा। हाँ। हैं? यानी अपने घर आवे फिर वो। इतने दिन रोटी देनी थी, और तूने मान ले, इतना ही हक तो बाहण का, और इतना ही भाई का। ना सोचती। हैं, जब वा इस बात ने उड़ै पहुंच के, वा सरकार में पहुंच जाए, हाँ। फिर अरे, फिर वा के करे? आधा हक में लेके बैठ जाए। हाँ। हैं? तो बेबे, ये सुन, वो ये शर्म वाली थी, वो सरकार में भी ना पहुंचे। हाँ, सरकार में कोनी गई वा। हाँ, वा अपने घर आए जाके नहीं, उसने अपनी जान ने खपा ली। हाँ, बालकां कानी कोनी लखाई बेबे वा। तो बेबे, न्यू मत करया करो, कोई नणद आ जा तो बिपत्या में उसने रोटी दिया करो। और बेबे आदर ते राख्या करो, घणे दिन कोनी रह वा। उसके बालक स्याणे आ पाछो अपना जगह पावेगी। पावेगी। उसका टेम काढणा चाहिए। राम राम। राम राम।